और आप मन कोई ला नहीं बताओ। ते संगवारी हो देख सकत हो, गन्ना खात हो दे। सूत जा रहा, तिहा ले हुदरात रहिथे गन्ना ला धर के। ये देख सकत हो, दुल्हिन डौकी सही पूरा गुटगुट ले बांध दो। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे। और संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 11 बजत हे संगवारी हो। और अभी हमन हा ईंटा बनात हन संगवारी हो। और मौसम आप मन देख सकत हो, कैसे मतलब बादल छाए हे संगवारी हो, बहुत बादल छाए हे। और ओदे उतना कन ईंटा बनाए हन, देख सकत हो, मतलब 5 बजे से मतलब आ रहे हन संगवारी हो, और अतना कन बनाए हन। और एदे अतना कन बाँचे हे, देख सकत हो। और यहाँ दे हमर छोटे छोकरी हा अभी फेंटत हे माटी ला संगवारी हो। और ये दे एक झन बैठ के देखत हे। कतका बने हे ईंटा? कोन जन? संगवारी हो, मतलब 800-900 इसने बनिस होही कस लागत हे। ओतकी बने होही ना? हाँ। और पानी गिरही कि नहीं? कोन जानी गिरही कि नहीं गिरही, त नहीं जाना मैं। तो संगवारी हो, मौसम तो काफी खराब हे, लेकिन पानी गिरही वैसे लगत हे, है कि नहीं? हाँ। अरे दे हमर चिया पिला मन देख सकत हो, का हालत हो गए एकर मन के, पूरा माटी माटी। नाच तो नोनी? नाच दे नोनी। नाच दे। हाँ, ये दे। हाँ, नाचो, नाचो। तो संगवारी हो, ऐसे ही नाचथे हमर लइका मन ह। गाना चालू करे तले मन नाचे भिड़ जाथे। ये दुनों कहिथे, नाच तो नोनी कनी, नाच तो। वो नहीं नाचे, ये नाचत संगवारी हो, ये दे। बस, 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 हो गया, हो गया, अपनी नाच। तोर मम्मी हाथ की पर नाचे जानत होही नोनी। हाँ, बस, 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 तब नहीं नाच। ते नाचे जानता हाथ की पन? नहीं जाना। आ लइका देख कैसे नाचत हे। एक बार नाच तो, तो नाचे शुरू कर। नाच तो नहीं। हो दे। शुरू, पहली ले शुरू। पहली ले शुरू हो जात हे तो नाचे वा। ते नानुक रहे तो ऐसे नाचत रहे होबे। अरे। का हो गई? ले नाच के बता ना एक बार। हाँ, ये दे, देख, ये हमारा अच्छा नोनी है, नाचथे। ते नाचते नोनी? ये भागी है। तो कैमरा चालू कर दे इसने, क्योंकि जाना तो संगवारी हो ओकर सेती ना। और अभी बनाथन संगवारी हो ईंटा, अभी अतना कन माटी परे हे, अतना ला बनाबो तब जाके शांति लागही, है कि नहीं? हाँ। तब जाके छुट्टी मिलही। तब जाके छुट्टी मिलही, और छुट्टी नहीं भी मिले संगवारी हो। अभी तो देख सकत हो, माटी कतना कन मतलब खोदे हन, मतलब मिट्टी भिगाए बरे, फिर पलटी करे बरे, तो कहाँ छुट्टी मिलही बता? और धुकत घलो हे संगवारी हो। तो अभी एला बनाथन जल्दी से, अतना कन हे। तो संगवारी हो, दे गन्ना खाए वाले मन फिर भिड़ गिन नहीं। यहाँ दे कतना कन छोलका, अरे दे निछत हे, लइका मन ला देत हव? तो लइका मन ला देत हे संगवारी हो, दे ऐसे खाथे हमर लइका मन ह दबा के। और ये दे, एला बनाथन जल्दी से। तो संगवारी हो, हमन ह घर आ गे हन, ईंटा उटी बना के अभी आए हन संगवारी हो। और एकदम भूख लागत हे, तो अभी खाए बर बैठो मैं हा। और यहाँ दे हमर बड़े डौकी हा हेरत हे संगवारी हो भात। काय साग हे? काय साग? सरसों भाजी तब। सरसों भाजी? हाँ। और आलू भाजा बनावे के तो? नहीं बनाए के। नहीं बनाए? का बा? तो संगवारी हो, एला आलू भाजा दू ठा बना देवे मोर बा के रहेन, तो यह नहीं बनाइसे। और सरसों भाजी मतलब सुबह के बना रहिसे, ते ह बाँचे हे, है कि नहीं? हाँ। तो अब का ला बताओ संगवारी हो, यह नहीं बनाइस। मैं लालच के मारे मस्त आलू भाजा बनाइस होही तो दबा के खाऊं कहात रहेन। हाँ। तो संगवारी हो, ये दे बना हे संगवारी हो। ये झूठ बोलत रहिस मोला। यहाँ दे देख सकत हो, थोड़ा से बनावे के रहेन तो बना हे संगवारी हो। काफी अच्छा लगथे मोला आलू भाजा हा। और यहाँ दे हमर नोनी इद्दे सुत के उठे संगवारी हो। इधर देख तो नोनी। और यहाँ दे ये नोनी हते दे। तो अभी खाथों संगवारी हो भात, भूख लागत हे अब्बड़। संगवारी हो दबा के भात खाओ संगवारी हो, अभी जी ला शांति मिलत हे अभी। और आप मन ला दिखा संगवारी हो, ये दे लइका ला देख सकत हो, करकी वाला हावे संगवारी हो। हाँ, देख सकत हो, अभी अभी मतलब रेंगत हे, ते संगवारी हो देख सकत हो, गन्ना खात हो दे। है कि नहीं? नान नान मन यहाँ गन्ना खाथे संगवारी हो। और आ दे। दांत नहीं निकले रहा, तो मन तो गन्ना खाए बर सधात रथे, डांग डांग धर रथे ते हा। उलट कहा तो, लइका मन यहाँ गन्ना खाथे। हमर एदे मन तो अत्याचार सुतात ले खात रथे। और काय कहते हैं, हमर दा मतलब तो खाए बर मिले नहीं, है कि नहीं? हाँ, हमर दान कहाँ मिली? बिसा सूत जा रहे, तिहा ले हुदरात रथे गन्ना ला धर के। इहा। तनी ही था। तो संगवारी हो, रात कुन घलो खाथे लइका मन गन्ना। अब काय करबे, अब मतलब गन्ना हे दे सामने में हावे। हाँ, हमर बारी हे, अभी कटात नहीं हे, पर्ची नहीं आथे तो काटे नहीं सकत हन ते। बोला का, तो पर्ची आही त इज्जत के कटा जाही, ताकि खाए बर नहीं मिले ले। हाँ, देखे बर नहीं मिले, देखे बर मिली लेकिन जाए नहीं सकन। वहाँ तो हावे, वहाँ दे संगवारी, वहाँ दे, वो दे गन्ना, वहाँ दे रोड तरफ गन्ना हे, और ये तरफ भी हावे गन्ना। ये तरफ काट डारिन का? हाँ, आधा बाचे हे। आधा बाचे हे, तो भी मिलही न थोड़ा बहुत खाए वा। हाँ। लेकिन अभी अत्याचार खात हे। लेकिन कोन आनही, आज जब आनबे तब खाही, ओतका धुर के कोन ले जाही? एक रति रे तो उद्दे जा खुसर के आन लेथे। दबा के खात हे का? हाँ। जतको जहान देखे ले तो गन्ना में मुड़ियाए रही। और पानी कैसे चालू नहीं करत हे का? तो इतना टाइम हो गई। पता नहीं कैसे करत हे तो पानी चालू गला। तो संगवारी हो, मतलब पानी चालू जल्दी कर। बिहाने चालू करबे के हे तो बिहाने चालू करे के लेगे। नहीं, कल से बिहाने चालू करबे के हूँ तो। ता अभी तो देखत होई ता। का पता। बिहाने से ले स्टार्ट करबो के गे। पता नहीं है, लेकिन अभी चालू करते जल्दी तो बने होतिस पलटी करत ले। बिहाने ले घलुक दे ले घलुक बने होथे, डबल पथई करबे तो ज्यादा ईटा बनही ना। ए दे देख गन्ना करत हे बारी में जाए बर। तो ऐसे ही संगवारी हो, सब गन्ना के पूरा दीवाना मन हरे मन हा, दीवानी मन हा, सब कोई। छोटे छोकरी हते ते अभी खाना वाना खा डारिस हे, खा डारे खाना? हाँ। अभी खाना वाना खा डारे संगवारी हो, अभी थोड़ा बैठथन, ते भी खा डारे? हैं? तो संगवारी हो, देख सकत हो कतना सारा माटी भिगाए हन संगवारी, आज बहुत अकन भिगाए हन। और यहाँ दे, यहाँ पानी छीटे हन संगवारी हो। और वहाँ दे हमर बड़े छोकरी दुनों पलटी करे हन। हालत खराब होइस कि नहीं? हाँ, थक लागत हे। कतना थक लागत हे? बहुत लागत हे। सोंपो सोंपो लागत हे। तो संगवारी हो, अतना कन माटी मतलब भिगाए हन तो आज खींचत ले हालत खराब हो गई। हाँ। है कि नहीं? हाँ। और ये दे बनाबो संगवारी हो, ये वाला में, ये वाला पूरा फुल हो जाही, ये जगह हा फुल होही कि नहीं? हाँ, हो जाही फुल। फुल हो जाही। तो संगवारी हो, हमन गोड़ हाथ धो धुआ के अभी आए हन घर संगवारी हो, और काफी ठंडा लागत हे, है कि नहीं? हाँ। और मतलब कोहरा टाइम में जैसे ठंडा लागत रही संगवारी हो, वैसे आज हमन ला ठंडा लागत हे, काबर कि बादल छाए हे ओकर सेती। हाँ, बदली के नाम से बहुत लागत ठंडा। बहुत लागत ठंडा। और मतलब तुहर तरफ ठंडा लागत हे नहीं, कमेंट करके बताओ। अभी तो हमन स्वेटर पहनने वाला हन, है कि नहीं? हाँ। अभी स्वेटर हमन पहनबो संगवारी हो, काबर कि बहुत ठंडा लागत हे। और आज माटी खींचत ले हालत खराब हो गई, का ही बताना पड़ा, है कि नहीं? हाँ, आज के माटी 2000 ले ज्यादा भी बनही ना ऊपर से। और हाँ, 2000 से ज्यादा बनही और बने के बाद पता चलही कतना बनही। कतना बनही तो। तब बताबो। और अभी तो फिलहाल स्वेटर उटर पहनथन। तो संगवारी हो, हमन हा स्वेटर उटर पहन डारे हन संगवारी हो, और मैं तो देख सकत हो दुल्हिन डौकी सही पूरा गुटगुट ले बांध दो, है कि नहीं? ठंडा लागत हे ओकर से संगवारी हो। और आप मन ला एक ठा बात बताना चाहत हूँ संगवारी हो, बैगन। आज हमन काम के मारे नहाए नहीं सकेन, है कि नहीं? हाँ। आज काम के मारे नहाए नहीं सकेन संगवारी हो। और का कहते हैं, ठंडा भी आज लागत रहिस हे और आज ज़्यादा काम भी रहिस हे, ओकर सेती आज नहाए नहीं सकेन। और काय करबो संगवारी हो, हमन ला कभू कभू मतलब नहाए के टाइम भी नहीं मिले, है कि नहीं? हाँ, ज्यादा काम रहथे वो दिन तो। हाँ, वो दिन नहीं नहान संगवारी हो, और आप मन कोई ला नहीं बताओ। नहीं नहान तेला। और आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताओ और लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। और दे रहे हम करो को कनी और जल्दी से जल्दी 2000 पहुंचा दो। और का कहते हैं, नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।